पहिली बार गोविंद भिया। अंगड्यावर जाय जरा आता पब्लिक कोनी येते म्हणून भिया। आज पब्लिक दिटो तो अतरा पब्लिक कतरा खुश हो मा। का? थारगुंदीम अतरा लोक बेसच काई के। भिया, लाईन बोलते खुशा भिया कच। भिया, सोनेर सरी केन पेटेम घाल मत। एक वात तार छोरा यूट्यूब पे राडीती चाळी भांदूच के। ये वातेन तो शुद्ध करकेन केरो छूं नी तो वन पूछ नी। वो के कानी चाळी भांदे जाऊ गरीबी केरो छूं नी म। ए, आज म चाळी भांद नाको राडीती, म ई वात केचूं करन तो केर लगाड नी। या, ई वात तो आच लागरी एडो, ई वात घण बल्लाच। अन सोशल मीडियारो जमानो छ मामा। ई वात केरो। आ तम केदेन सोदा छो, हजारों लोग देखच उन चॅनल पे। ए राधा कत नाच करे राम। ए राधा कत नाच करे राम। आंग भिया। ए, कुरकुरी घालो मत रे, जाय छोड़ो। वो कुरकुरी ना पिज्जा खारे तो लियो। मारुति साहब, कोई भी को, तमे भिया, थोडा हात जोडायचा, 5 मिनिट गप बेसो। बेटी, से दर्दीचा, बेटीचा तरी भेने बी उड जाय वाटतं भिया। हात छोड़ो। वो असो सगळं हम असे बनानी। हे सारू कचा। ए याडी, तारे नागे माये, ए भुरियाचा गरोजा, ए माये, तारे नागे माये, ए भुरियाचा गरोजा। अब ठीक छ गोविंद भिया, क्यों लाईन बोल, कते ते? आंग सत्यवतीन जायता, पट पट ले जो। पट पट ले जाऊं छूं, अब सांभळ। का वो मारला लारे का तोन कळगी? पण एक बार पूछला आव चाहिए नी, म वोर आंग जारो छूं रे। कत जारो छूं? ए विचित्रवीर्या, विचित्रवीर्या। काशी राजारी तीन छोरी, अंबे, अंबालिका, अंबा, ये तीन छोरी। कत चालरो तो ये? काशी राजार घरेम सभा रकाड मेलो तो। जो मारे छोरीन जीतन ले जाय, वोनूनच वाया करायू केन। पण वत केव कोण? पितामह भीष्म। पण वत वीत कीधो केती? शल्व नामेरो राजा वेतो। शाल्वेती वीत चालरी थी। ये आंगले तो कना लिदरो छे, लारे भजन आरो काव तो छोड़ दिनो म। ए, हमेन महाभारत कळगो। खाली अतरी भी कोनी किदे तम सारा ते। खाली हुबहुबच कुछ सारी रांडेर वाला छू महाभारत। पण काई करे? हाँ, सारी महाभारत रांडेर वाला छू। निंदगाड़े चेटन जन्मेल जेर वाला छा। कोण काई करो तो? महाभारत हम 40 वर्ष होटो दिते छा। अब काई देख, नर कुण मोटो छ, काई न्यारी मोट छ। भांडगाळी कम आवतोच भजन वताणो। भांडगाळी ज्यादा बोलतानी नर न्यारी मोटो करे छे। भांडगाळी कम बोलणो, अवघड शब्द कम वापरणो, अन भजन बोलणो करानी केबी राजू जाधव, तमे 101 रुपया जरूर लेणो। केबी राजू जाधव मारो भाई 100 रुपया दिनो। नर न्यारी मा हनु वताव कि शब्द वैज्ञानु माटी कु मोटो रच। जो वताव के ठीक छ, वता तो जाऊं छूं, ओन भी सांभळते जायो। अन आधार लगाडन जायो, म कती आदो बादो भजन बोलालो काव रे। मन कत चलती लगाडत चलती बोललू, कत पुराण लगाडत पुराण बोललू, कत कॉमेडी लगाडत से बोललू, ऑल राउंडर छूं म। कती बा भांड खावड़ो भजन घरी गाव बा। हाँ। येन भी इज्जत रे बा। हाँ। मन आज सतरी शरम मन आज छुटी। बेइज्जतीरो भजन वेगो आज रो। बेइज्जती भजन कसे सारू मारो भियान क्यों? चिल्लर भजन छ। जे टेमेन मर जाणो पण भजन न बोललो भिया। वा रे वा, वा रे वा, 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 वा। ये भजन, हा। इजतेरो छ। हे? बगर इजतेरो काव रे, हम भी अतरा जाक भजन बोले, पण कोई सरकन बेसके कोनी। हा ने सरक बात। 11 वर्ष राज, आज भी मारुती आणूच के लोक 4-4 मिनट पहिला का दस की हमारो मीठो बोल रे के। हे? नर नारी रोडावर माझा। मन गोविंद भिया मा साधु कोनी कुचो। गोविंद भियारो मारो पहिला पहिला भजन व्यो। लढाई मारो जो ए मारुती तू चिल्लर बंडरोची सदर में टाक्यो। एकच वाटेन सदर गो म। लाती भजन बोले मारो मोटो भाईच के इज्जतेन भजन बोलला। कोई भळाकानी इज्जतेन। पण बेइज्जती काव। वा रे वा, सदर के। भिया, ये भजन मारो काव, ये भजन दशरथ बोल मेरो छोटो मारो गुरु। काई? नर नारी रोडावर माझा। चार चार कडी भजन तर चार चार कडी। कतरा कडी? हे फरफरा नाही भजन छे हमारा। ए चिल्लर भजन काव, दीदी कडी छुट्ट छुट्ट गीते बोलूनी, मग चार कडी गीते छे। हा, उपडे नी बेटा तमने। हा, कोनी काय? हा। नर नारी रोडावर रमचा, कुण हार रे, कुण जितचा, शंकरेन रीस आरीच रे। बिंदली हेट सुतीच रे। ऊ कोण स बिंदलीच? ऊ कोण स वन उठाडन लामाचा हम। ए धरती छेनी, आकाश छेनी, काई चाल रोजा। असे भजन करीन अजे एक बार कोई बनाए नी तो। अरे बनाए नी। येती चार चार एक एक तांडेर 11-11 वर्ष बोलो छु। वा, वा। दुबारा फरन बनाए नी का? एक राउंडेर माय खतम जिंदगी। शरम बेशरमी ना। हाय। शरम छुटनो चाहे रे भिया। महाभारत भजन आय नी तो। वा रे वा। आणि चांग थेबड्याची मार मुंडा। आणि कुत्त्याची सेवालाल कट्टा रुपया। ए, सेवालाल, कत बेटोची रे, मोतीवाळो, घराच्या सांड्यावाळो, काई पापी लोकून दे तू आज लार वेगो रे हमालार। अरे सामळ, भिया, अजी चार कडीरो भजन ये कुणसो देखो। हा। भजनेर तोड देखो, काई कचा। भजनेर अर्थ लागी कोनी, काटा निकळ जाणो। हा। हे मंडळपुरे माओ, ए वात वेगी घात रे। ए सामळ रे भूतडी, तू वेगीची सोबत। अरे भेरे, आंगेर कडी सामळो, हा। हरसिंग भेरा, कोई सामळ। मांगेर कडी काई करो भजन। हे। ए जरी जको न्यारी, काई करी बिचारी रे। ए न्यारी न दो दूध पिलावा, बेटे कयो विचारी रे। मन कनाई विरोध कोनी किदो। अरे वा। भजन सीको म ओती। तोडेन तोड देणु सारी रात। अन प्रभाती एकेन जाणू का असो भातर मरगो। असे कलाकार मरगे। अजी देख सामळ। ए धोळे बळदेरी जोडी होता। घालारी चला फेरी राय। ए सामळ नाही तारी निकळ जाय फेरी राय। गप नाचरी तार तू, दोन कुदेर कशन छ? ए, मग कुदरो। काय किडा काटरेच काई? किडा काटरेच काई कर? ये तो गप बेस जो। काई ताकत वतायेरी बातूम जाओ। मत। डबलू डबलूम जाओ। नाचेर तो नाच, नहीं तो सो जो तू भी। महाराज, सेवालाल, मोतीवाळो, गणेशा सांडेवाळो, म ताकत बतायेवाळो का? हाँ। लीटो नाचेवाळो, लोकुन कला बतायेवाळो। मन काई मालूम तो कुदरो ना, ये भी हम लोग काई। देख, भजनाजी सामळ। सागर, ई गीत घणी इम्पॉर्टंट छ, सवार मन स्टेटस मेले सारू दगड। हा? काय हुसेती लागी बोडी, वा रे वा। ए फुसियारी लागी झाडी। लोक अतरा भांडरे तोय अति हासच कना, इनुन एक अवार्ड बणरो तू लागरो। हैं? एक भारत रत्न। वा रे वा, तांडेन न जावा, आपण रतो तांडेन जावा तो कोनी, सच्ची बात केरे छा। वाटे पर मर जावा तो। वाटे पर मर जावा तो तमने खबर आव जावा। काय हुसेती लागी बोडी, ए फुसियारी लागी झाडी। काय हुसेती लागी बोडी, ए फुसियारी लागी झाडी। आंग भजन नर नारी माई, नर को मोटो। तार जोडीर माई जो भी बोलिए, हनु बोलिए। फाटलो भजन कोनी वे, तू रेणो चाहे। सामळ। बाजूम रगाळे हनु कोपी गाळे बेटो रची, तार छेंडी पटरी खाव का? छेंडी पटकाय कोण? आशीर्वाद मिळाचा। सामळ रे। हा। भजन। पंचशून्यरो एक आकार। वाय बहादुर। एक आकारेरो एक बीज। एक बीज एकलो कैवल्य वेतो, न मन हात न टांग न मुंडी न काई छेनी। जना म एकलो छु। सदाशिव छु म। सदाशिव छु। अखंड उभो छु तार सारू। न धरती न आकाश न सूर्य न चंद्र न पवन न अग्नि न आप न तेज न जल। काई दिशा छे ना? मार आठ स्वरूप छ कच। अतीत अभ्यागत अपरूप मूळ गुण गोचर अगम्य अगणित चराचर। ये मार स्वरूप छ। ये आठ स्वरूपेरो मारो लक्षण छ। ये लक्षणेती म सहस्र कोटी देवेन जलम दिनो छु। अन तोनी तयार म किदो छु। सहस्र कोटी देवे इंद्र मारो समजन जीवन मरणेम पडगो छ। 33 कोट देव उग्र तप करन शांत वेगे छ। 11 रुद्र उग्र तप करन गंगा यज्ञेम पडगे छ। येन कच भजन। फुटनो भजन। हा कोनी काई? हा। हा कोनी? वा रे वा, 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 वा। मारे माई छोरी तोन लीदो छु। खोळन बटा। भार झडकारन फेको छु। राज कोनी, गोविंद भिया। सारी रातेर देखरो छु म बी तार, पूछरो छी बराबर, पण पूछ कळेन कर। का सोनेर छडी छ पेटे मत घालला। गलत तो गलत, अगर मार गलत रमन का टाका पर हे मारुति तू गलत बोल। ना, ना, हमने भी केणो, हम सदरा छा, हमने नजी सदरेर छा, बिगड़ेर छेनी। अन उनोर गलत रहो तो उनुनी सदा। मार हातेर माई। तार कर्तव्य छ। सत्यवतीर याडी बाप छेई माना बोलू नी करना काई मातो कुकलू। काई छे गुंडगिंड भाटा छायला हम कपाळ फोडला का? हा, फाड गेच कोनी? हा। कळगी म्हणा। हा, कळगी वाते वळखला तर आपण। माघारो टाई उगेना। एक कोनी असे म अष्ट युग घडो छू कच। का कच? वा रे वा। अनंत युग, विस्तारण युग, अद्भुत युग, तामस युग, तारज युग, भिन्न युग, विनीत युग, अभ्यागत, मनरण्य, अव्यक्त, तांबूज, विश्वावसु, अलंकृत, त्रेता, त्रेता, द्वापर आणि कली कच। 14 कोटी अनंत युगे। आणि गोविंद भिया, भजन सांभळो छी, नरेर आधार लगाडन बोल रो छू। कती वन रांड असो केरो कहानी। भजन तम के जना शब्द वाईट ना हो। का? मन कळवो तम ओळख लिदे। पण आधार मारो लागरो छ, आंग मन पूछेर छ पूछ। सारी मुळसम ये लगा पूछ। मामा, काई करा, ये थान गुंदी ती हमार तांडेर कन तांडो तू घाल लाव। हमने घण मोठ धैर्य वेजा। तू कनेसी रे कोनी भड़कन डिग्र्या माचा पटको। माईर वाटे ना भारे वाटे पण तारकन डिग्र्या माचा। ये कळ हमने कळा देची, लढा आंगेरे लढा। हा ना, अजय बात। हा। मन कच, ए तांडेवाळे पिसा घाल फोन करच। अब कोनी मारकने रेकॉर्डिंग छ सागर हास मत। या आंगांग, ई पुराण लगाडनू। हा। तो दामाचा। नहीं तो आन आंगड्या जो लगाडो तो देख, सैले राजेरो विक्रम पेदा वेवाळो, गदा हुकारा मारेवाळो, आंग जातानी दी न्यारीन देखन ओर काम उत्पन्न वेवाळो, शराब लेवाळो, घणो मजा वेतो, काई करेची? मन मालूम छ तमार कनेक्शन। हा। ए भिया, हा। ये छिचा पर असे छा हम, ये पुराण वाचो कोणती करन काई छेनी। कोण छुटकी तो एवढी भरोसा, एवढी छुटा लागो तो बोडी भरोसा। अत्र पुराणेर माई मात्रा मेहनत किदो चुकेन बोलू छू। वो दातळालेन खेतारीन रावण सानन किची बिची बोलो छू भजन काव मामा। बराबर छ।